हाँ, तो संगवारी हो, हमन के मतलब अब चैनल हमन के मतलब बंद पड़े रहिस हवय। अब सब संगी संगवारी मिल गए, तब अपन वीडियो वीडियो बनात हवन। तो मैं अपन संगी मन घर आए हंव, मतलब बलाए उलाए ला, तो देखत हा ही अपन जाए। दिनेश। हाँ भाई। हाँ, ये देख, ये सब संगी हमर मतलब आवत आवत मतलब वीडियो अब आज हमन के वीडियो बढ़िया वीडियो बनाए। होंगे सब संगी मतलब हवा है। बस सब संगी अभी मतलब इसके तो रुके है, ज्यादा दूर नहीं है। बस सब संगी लोग। हाँ, तो भाई हमन अब घर ले निकल गए, मतलब अब दोस्त मन ला बुलाबो सब कोई ला। अब ये घर ले निकल चुके हैं ना, अब हमन जात हन, अब वीडियो वीडियो बनाबो, शाम के पोस्ट हो जाही के देखा हन। ये दे निकल चुके हैं घर ले, अब मस्त। कल हमन के एक ठो मतलब वीडियो शूट होने वाला है, जो मतलब जंगल टाइप बनाबो, मतलब एक वीडियो कल शूट होही हमन के। तो मतलब ये अभी इसने ला बनात हन, संगी उंगी मिलवाबो अभी, कोई सब संगी मन ओती मतलब बिछड़े छड़े हे। अब सब संगी मन ला बुलाबो, जात हन वीडियो बनाबो शाम के टाइम में। मतलब वीडियो में बने रहे, अच्छा दिखाए ला, अउ सब संगे संग मिलाबो हमन। अउ चैनलो हमन के बने दिन ला रुक गे रहिस भाई हो, फिर से आए हन। अब सब दोस्त मन कमाए वा गए रहिस, अब ये दे सब कोनो आ गए, अब फिर वीडियो बनात हन। अब पहुँचने वाला हन, ये दे कुछ दूर और है, दोस्त मन ला बुलाबो। तो संगी संगवारी हवा, ये बस गाँव, ये हमारी गाँव के नरवा है, मतलब ये नरवा है दे। नरवा वरवा में आ गए हन। ये दे नरवा मन नहात है। ये हमारे गाँव के नरवा में नहाथन हमू मन। ए बस संगी मन हमारे धावा है। अब ज्यादा दूर नहीं बची जाऊ, थोड़ा कन अउ। बा थोड़ा दूर बस है, सब संगी घर सर में जाबो बुलाबो। अभी मतलब एको ठा वीडियो शूट करबो हमन। चल फोन लगाओ तो छोटे। हाँ ले, पकड़ फोन में। दे ता दोस्त, हाँ, मैं फोन लगाथे, अउ दोस्त मन ला पहुँचने वाला हन, ज्यादा दूर नहीं है। ये दे बस। हेलो। फोन वोन लगाथे वो दोस्त, हाँ, तो कति भाई घर से निकल गए हन। ये दे बस पहुँचने वाला हन। रुक, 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 रुक। वीडियो लेथे। ये दे, तो अब हमन जात हन, एक ठे दोस्त कल फोन लगा है। अब निकल चुके हन घर ले। अउ दोस्त मन ओती ओती बिछड़े हे ताय। हाँ, तो कति भाई तुमन? बुलाबो अब। हाँ, ते आवन ता, मतलब, हमन घर ले निकल के हमन ता दे। अब घर हाँ, मतलब, वीडियो बनात आथन, मतलब, घर से ये छोटे फोन लगाथे, अउ दोस्त मन ला। हाँ, मतलब, ये ओत्ता मा है ती गाँव ही, हमन के गाँव ये छोटे से नाला वाला है। ले, ले, सब संगी ला बुला के रखे रहिबे। ये हमन आवत दोस्त मन के घर में जाथन हमन। बस थोड़ा कन और बचिस यार, ज्यादा दूर नहीं है। फोन लगा ले संगी मन करे, मतलब जाथन हमर। बस ये दे बस थोड़ा, बस थोड़ा से बस। अब आही तेकर ओती कार्यक्रम ला हमन देखबो, मतलब आगे के ला का करना है तेला। वीडियो वीडियो बनाबो के देखा ना, आज शाम तक बन जही ता। हाँ। तेकर पोस्ट वोस्ट कर देबो। ए वीडियो मतलब शाम तक चाहे ना, कल तक वीडियो पोस्ट हो जाही। भाई, और चैनल के नाम है सीजी टूरा के जलवा, देखिया बढ़िया। हाँ, ज्यादा दूर नहीं बची, थोड़ा से और है। बता। तो भाई, पूरा है हमर गाँव के मतलब रोड है दे, ये गाँव घर वाले। ई कहीं तो आ रही था हमन, एती थोड़ा कन और ज्यादा दूर नहीं है, दोस्त मन के घर। हाँ, पूरा है दे हमर गाँव ही मन इहा। बस छोटा सा गाँव, ज्यादा बड़ नहीं है यार, बस। अउ ये दे लइका वइका मन खेलाथे हमर गाँव के सब। तो चला संगवारी हो, जल्दी जल्दी जात हन, हमू रेंगत हन। अबे रे, थोड़ा फिर तुम फटाफट आ जा, हाँ। और वीडियो जरूर जरूर देखा, अभी वो बहुत मजा आने वाले हैं। हम मतलब अभी वीडियो कॉमेडी शूट होही, वीडियो एक वीडियो शूट करबो हमन, अब कोशिश करबो। आने वाला है, ज्यादा लेट नहीं है। अब हमन 2 दिन के, 3 दिन के अंदर बना वीडियो शूट करबो। अउ ये दे हमर गाँव के लइका वइका मन एती एती है, सब ई मन यार लइका है, दोस्त है। जात हमन दो संगी जाहूंगे टीम में, मतलब, अउ संगी हमें नहीं यार, अभी तो ज्यादा संगी नहीं, हम छह पाँच जन होबो अभी, पाँच छह जन, ओते हमें एक वीडियो शूट करके देखबो हमन। अउ संगी मन ला दे देती जात हन बुलाए दे थोड़ा सा। ए, सब पारा वारा सब जात हन संगी के घर द्वार में। तो संगी संगवारी हो आए दे। थोड़ा बची जे रे, देखा है वही घर मने संगी मन के। आत हन अब थोड़ा कन और जाना है बस। ए, बस जात हन घर आए, बस हम संगी बलाबो अभी तैयार रहू मन। अभी मतलब काम वाम लाई सब खेत खार करिस तिहाँ ले। अब देखा हन भाई, आही ता असन वीडियो बनाबो कहिके जात हन आज। हाँ। त आए दे हमन थोड़ा ये जाए के जल्दी प्रयास करत हन। ज्यादा दूर मतलब नहीं, आ गए, थोड़ा से और बची। संगी के घर मतलब आ गए नहीं हमन। अब संगी बलाबो फिर। ये दे घर मा थोड़ा कन और ते कले वो संगी ला बुलाथन हमन। थोड़े कन और बचिस भाई हो। त ये दे आ चुके हन हमन एक झ भाई के घर। ये दे बुलाथन भाई ला, अब जाबो वीडियो बनाए। बुलाथन दे। वो ये दे संगी बनावत हे भाई। त ये दे हमन आ गए हन एक झ दोस्त के घर, बुलाथन। आ गए ना, चिल्लाथन। अमित। आ रहे थे। अमित। त ये दे आगे भाई एक झन अउ संगी हा। ये दू संगी आगे। एक झन अउ संगी आगे हमन के। ये दे एक झन अउ संगी आगे हे। अब जात हन वीडियो वीडियो बनाए। बस एको दू संगी मन अउ हवे, अउ ओती वहे सब, ओ मन ला बुलाबो। लेके बस ये दे, एको वीडियो शूट करबो अभी हमन ये दे। मतलब जावत हमन जाते छने दे। ये दे बस, अब पहुंचने वाला हन भाई। ये दे अब हमन जात हन यार, सब दोस्त मन। बस ये दे। दोस्त मन करा हमन ये दे। ये दे भाई मन हाथ मुंह धोत रहिस। ये दे अब आगे एक झक संगी बस, अउ बस आगे बस। अब जाबो, वीडियो शूट करबो, अउ शायद आज शूट होत ही नहीं होत, हमू तब देख भाई, अभी वो संगी जात धन नहीं तेला। तेमन हम वीडियो हर दिन मतलब ना डाल देबो यूट्यूब में, जल्दी डाल। 2 दिन 3 दिन में वीडियो हमन के आते हैं, वीडियो मस्त देखा हमन के चैनल बहुत। ये रे आगे दोस्त आगे हमन के संगी मन करे, ए रे संगी हमन के हवय। अउ मन ए देवय। ए सब संगी। ये दे अजी भाई। ये दे, अउ एक झन संगी है, ये दे। चल रे। भाई हमार। ये दे, अब जात हन हमन सब, अत्ता झन बनात हन यार वीडियो। अब जात हन वीडियो शूट करे ला हमन बस। ये दे, बस यार। शूट कोठा। निकलने वाला हन, अब थोड़ा कन अउ बचिस, ज्यादा दूर नहीं है, ते कल वीडियो शूट करबो आज। बस अभी देखा, वीडियो सब शूट लो, सब वीडियो मतलब लेबो हमन शूट करबो तेला। पोस्ट होने जाही भाई, आज शाम तक के देखा था। ये वीडियो मतलब शाम तक चाहे सुबह तक ना फिक्स पोस्ट होही। अब हमन की वीडियो जो बन गए हवय, तेला अभी पोस्ट नहीं करत हन, अभी ओला एडिट नहीं करियन, एडिट कर कोल ना, मतलब वीडियो पोस्ट मत, कल परसों हो जाएगा। कल मतलब ना वीडियो हमन के एक पोस्ट हो जाही। भाई हमारे चला भाई, अब ये दे आगे हमन के पुराना अड्डा मा, ये दे ई कई ठन वीडियो बनाथन। हमन के वीडियो के लोकेशन में आ गए हन। हाँ, वीडियो के लोकेशन में आ गए हन, वीडियो बनाबो। हाँ। दीदी, दीदी, खा, दीदी, खा रे। ये दे भाई हो, ई करा बनाथन वीडियो। ये दे, ये दे। हाँ, दी करा, ई वीडियो बनाबो कल। ई करा हमर बैगा महाराज डरपोक गुरु आ वीडियो बनी करा बने है भाई साहब। पान दुकान के सामने। आओ ये दे बस वीडियो बनाबो अब। त ये दे हमरा वीडियो शूट करबो, अउ हमन शूट करते अभी हमन तुमन ला नहीं बतान कि काबर है ना, टाइम है, टाइम ज्यादा हो जाही। ये तो हमर सब संगी मन आगे है। अब आगे ना बनात हन भाई। त वीडियो हम बनात हन, हम कल परसों, मतलब परसों से वीडियो डल जाही। अब वीडियो है ते मतलब कल अपलोड होही। त ये वीडियो हमन कट करत हवन। वाला वीडियो ना है भाई हो, देखिया। हाँ, भूतिया रोड एक वीडियो हमन ना फिर से जलम डलही। सपोर्ट नहीं भाई, भाई वीडियो ना लाइक से मत, बस वीडियो तुमन देख लहा। का हमन के पहली वीडियो, पहली अपलोड ई होही, तेला मस्त तुमन देखा ताखा। फिर अब हमन के हर वीडियो कॉमेडी में आ जाही, तेला मस्त देखत रहिहा। चला भाई, बाय बाय, गुड बाय, हमन रखत हन अब।